एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस विजय बजाज कोला खबरां सुनो। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे जम्मू भारत च शिक्षा दा इक बड्डा केंद्र ऐ, कीजे इत्थै किश किलोमीटर दे इलाके च गै IIT, IIM, IIMC, AIIMS ते होर दूए इदारे मौजूद न। इस करी जम्मू गी सांझे शोध, संगठित उद्यम कारखानादारी ते इदारें दे बड्डे मेल मिलाप आस्तै इक ठोस कार्रवाई योजना गितै बत्त पद्धरी लेई चुनेआ गेदा ऐ। डाक्टर सिंह होरें एह् गल्ल कन्वेंशन सेंटर जम्मू च साइंस, टेक्नोलाजी ते होरनें इदारें दे शिक्षा प्रमुक्खें दी इक उच्ची सतह दी बैठक दी प्रधानता करदे होई आखी। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल श्रीनगर च सिविल समाज दे संगठनें, पंचैती राज इदारें दे नुमाइंदें ते बक्ख-बक्ख संस्थाएं दे सदस्यें कन्नै औंदी जी20 दी बैठक बारै चर्चा कीती। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर आस्तै अपनी बन्न-सबन्नी संस्कृति, रीति-रिवाजें ते सैलसफा दी समर्थ दस्सने दा एह् इक ऐतिहासिक मौका ऐ। उनें आखेआ जे एह् ऐतिहासिक कार्यक्रम सब्भनें नागरिकें दा ऐ ते उनेंगी एह्दे आस्तै अग्गें औना लोड़चदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें सिविल समाज दे सदस्यें गी इस मौके थमां फायदा ठुआने ते एह्दी कामयाबी आस्तै सैलसफा ते उद्योग कन्नै जुड़े दे लोकें गी प्रोत्साहित करने लेई आखेआ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें मकामी ते वैश्विक आसें तांगें गी जोड़ने आस्तै जी20 बैठक दा इक मजबूत मंच उपलब्ध करोआने गितै प्रधानमंत्री मोदी हुंदा धन्नवाद कीता। उनें आखेआ जे जी20 बैठक कन्नै जम्मू कश्मीर दे विकास गी इक नमीं बुलंदी हासल होग, सैलसफा ते खातर तवाज़ा सैक्टर दी बड़ी मती समर्थ गी बढ़ावा थ्होग ते कन्नै समाज दे सब्भनें वर्गें दी आर्थिक खुशहाली च बी बाद्दा होग। जम्मू कश्मीर पुलसै आखेआ ऐ जे जी20 शिखर सम्मेलन दरान कुसै बी माड़ी घटना गी होने थमां रोकना यकीनी बनाने लेई त्र'ऊं स्तरें आह्ली सुरक्षा बवस्था होर निग्गर करी दित्ती गेई ऐ। श्रीनगर च पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई कश्मीर दे एडीजीपी विजय कुमार होरें दस्सेआ जे पुलस, एनएसजी ते फौज दी मदाद कन्नै ड्रोन रोधी उपकरणें दा इस्तेमाल कीता जाग। उनें गलाया जे साढ़ी पुलस, सीआरपीएफ ते एसएसबी दियां टीमां कुसै बी चुनौती कन्नै निब्बड़ने लेई पूरी चाल्ली त्यार न। उनें गलाया जे कुसै बी थाह्र कोई रोक नेईं लाई जाग ते अफवाहीं फैलाने आह्ले किश लोक इस बारै झूठी अफवाहीं फैला करदे न। एडीजीपी होरें आखेआ जे जी20 आयोजन दरान इस गल्लै गी यकीनी बनाया जाग जे आम लोकें गी कुसै बी किस्मै दी परेशानी नेईं होऐ। तोआईं साढ़े उधमपुर आह्ले संवाददाता नै जानकारी दित्ती ऐ जे राश्ट्री जरनैली शिड़क उप्पर विशेष नाके लाइयै सुरक्षा बलें ते पुलस पासेआ गड्डियें दी जांच कीती जा'रदी ऐ। जम्मू कश्मीर च पुलस नै इक एडवाइजरी जारी करियै लोकें गी किश अंतर्राश्ट्री मोबाइल फोन नंबरें खलाफ सौह्गा कीता ऐ, जिंदे राहें औंदे जी20 आयोजन गी लेइयै अफवाहीं ते राश्ट्र बरोधी दुष्प्रचार कीता जा'रदा ऐ। आकाशवाणी दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, पुलस नै लोकें गी सलाह दित्ती ऐ जे ओह् इस चाल्ली दे संदिग्ध नंबरें ते ऐसे अंतर्राश्ट्री नंबरें गी नजरअंदाज करन जेह्ड़े जी20 आयोजनें दे बारे च गलत प्रचार करा करदे होन। आम लोकें गी इस भेठा अपनी जिम्मेदारी गी समझना होग ते पूरी चाल्ली चकन्ने ते सोह्गे सतर्क रेहियै इस चाल्ली दे माड़े प्रचार गी रोकने च अपना योगदान देना होग। एह्दे अलावा जेकर इस बारै कुसै दी कोई शकैत जां सोआल होऐ तां जे साइबर पुलस थाने जां नेड़े दे पुलस थाने जां फ्ही पुलस चौकी कन्नै राबता कीता जाई सकदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 28 तरीक गी संसद दी नमीं बनाई गेदी इमारत गी मुल्ख दे नमित्त लाङन। लोकसभा दे स्पीकर ओम बिरला होरें प्रधानमंत्री मोदी हुंदे कन्नै मलाटी करियै उनेंगी संसद दी नमीं इमारत दा उद्घाटन करने लेई साद्दा दित्ता हा। संसद दी नमीं इमारत दा कम्म सबूरा होई गेदा ऐ ते एह् आत्मनिर्भर भारत दे जज्बे गी दर्शांदी ऐ। संसद दी मौजूदा इमारत दा निर्माण सन 1927 च कीता गेआ हा, जिसगी हून तकरीबन 100 ब'रे होने आह्ले न। मौजूदा जरूरतें दे स्हाबै मौजूदा संसदी इमारत च थाह्र दी कमी गी मसूस कीता जा'रदा हा। दौनें सभाएं दे मिंबरें लेई लोड़चदी थाह्र दी कमी ही, जेह्दे कन्नै मिंबरें दी कम्म करने दी समर्थ पर बी असर पवा'रदा हा। इस्सै गल्लै गी ध्यानै च रखदे होई लोकसभा ते राज्यसभा नै सरकार अग्गें संसद दी नमीं इमारत बनाने दी गुजारिश करदे होई इक प्रस्ताव बी पास कीता हा। 10 दिसंबर 2020 गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं इमारत दा नींह पत्थर रक्खेआ हा। संसद दी नमीं इमारत दा कम्म रिकार्ड समें च उच्चे म्यार गी कायम रखदे होई पूरा कीता गेआ ऐ। संसद दी मौजूदा इमारत च लोकसभा च 543 ते राज्यसभा च 250 सांसदें दे बौह्ने दा प्रबंध हा, पर भविक्ख दी लोड़ गी ध्याना च रखदे होई नमीं इमारत च लोकसभा दे 880 ते राज्यसभा दे 300 मिंबरें दे बौह्ने दा प्रावधान रक्खेआ गेदा ऐ। दौनें सभाएं दा सांझा इजलास लोकसभा दे चैम्बर च लोआया जाग, जेह्दे लेई उत्थै 1280 सांसदें दे बौह्ने दा प्रबंध ऐ। प्रधानमंत्री मोदी होर अज्ज जापान, पापुआ न्यू गिनी ते आस्ट्रेलिया दे दौरे पर रवाना होई गेदे न। अपने दौरे दी पैह्ली पड़ांऽ च ओह् जापान दे प्रधानमंत्री फूमियो किशिदा हुंदे साद्दे पर जी7 मुल्खें दे शिखर सम्मेलन च शामल होङन। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।